अवसर बयस वृद्धि को नहीं सरकार तरफ आसला एक बड़ अपडेट जोटा कि मुझे भिडियो माध्यम जनइबी। तो नमस्कार, मु प्रदीप आपण समस्त को स्वागत करुच्ची आमर यही चैनल को। तो आज आपण रही अवसर बयस वृद्धि नहीं सरकार घोषणा कले एक बड़ अपडेट जोटा कि से निश्चित भाव में आपण मैंने डिटेल्स जानीपर ये वीडियो माध्यम कौन रही अपडेट टी। तो आपण मैंने जो नुआ आस चैनल को निहत सब्सक्राइब करी पाखे आसता घंटी चिन्ह को दबाई ऑल नोटिफिकेशन को ऑन कर दिंतु जहाँद्वारा कि प्रत्येक वीडियो अपडेट आपण पाखे सर्वप्रथम पहुँच पार। तो आपण मैंने जानते समस्ते तो यही चैनल माध्यम आपण मैंने विभिन्न प्रकार अपडेट पाइपर। जदि आपण वीडियो गुड़िक इनफर्मेटिव लगुच निश्चित भाव में वीडियो को लाइक करी निज फ्रेंड्स मान सहित बहु मात्रा सेयार करूँ जहाँद्वारा कि समस्त पाखे वीडियो पहुँच पार। तो आपण मैंने जानते आज हूँ आम शेष दिन जोटा कि आपंकर मौसुमी अधिवेशन यहाँ हूँ आम शेष दिन जोटा कि चली। तो ए बहुत सारा विशृंखला देखा देखाई। तो आसतु डिटेल्स जानवा कौन रही अपडेट। अवसर बयस वृद्धि लिखित उत्तर सहित नीरवता भांगिला सरकार जोटा कि रिटायरमेंट एज हाइक गवर्नमेंट ब्रेक साइलेंस विथ रिटिन रिप्लाई। तो आपण मानक रही अवसर बयस वृद्धि मास मास धरी सारा भारत में केंद्र सरकार कर्मचारी माने अनिश्चिततार घेरी रही। गुजब थिला जे अवसर बयस वृद्धि किबा ह्रास करा जाई पारे जहाँ लक्ष लक्ष कर्मचारी मध्य द्वंद्व एवं चिंता सृष्टि करिछि। गोटे पटे किछि रिपोर्टर दाबी करिछि जे सरकार वर्धित आयुष सहित मेल खाउथुबा पाई अवसर बयस वृद्धि करने को विचार करुछंती। अन्य पक्षरे अन्य माने कहउछंती जे युव चाकरी आशायी मानक पाई अधिक सुजोग सृष्टि करिबा पाई एहाकु ह्रास करा जाई पारे। यह कर्मचारी मानकु सेमानंकर क्यारियर और अवसर योजना विषय चिंतित कर देइथिला। सरकार एबे निज नीरवता भांगी आनुष्ठानिक भाव में यही प्रसंग में समाधान करिसेंती। संसद में एक लिखित उत्तर में केंद्र मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह निश्चित करिसेंती जे वर्तमान अवसर बयस परिवर्तन करिवार कौनसी प्रस्ताव नहीं। केंद्र सरकार कर्मचारी सरकार अवसर बयस 58 वर्ष रहिबो। एही विवृत्ति सहित सरकार शेष में मास मास धरी लगी रही कल्पना जल्पनार अंत घटाइछंती एवं कर्मचारी मानकु सेमानक चाकरी सुरक्षा विषय आश्वस्ति करिसेंती। अवसर बयस गुजब एवं सेगुड़िकर प्रभाव अवसर बयस उपरे वितर्क नुआ नुहे किंतु गत किछि मास मध्य खबर रिपोर्ट सोशल मीडिया पोस्ट एवं ऑफिस आलोचना रे कल्पना जल्पना द्रुत गति वृद्धि पाइछि। किछि कर्मचारी विश्वास करथिले जे उन्नत स्वास्थ्य मानदंड एवं दीर्घ जीवन आशा जोगु सरकार अवसर बयस वृद्धि करि पारंती। सेमाने भाबिथिले जे एहा सेमानंकु अधिक वर्ष पर्यंत दरमा एवं सुविधा अर्जन करने अनुमति देबो। से समय अनेक चाकरी खोजुवा एवं युव कर्मचारी यार विपरीत आशा करथिले। सेमाने आशा करथिले जे अवसर बयस ह्रास करने द्वारा नूतन पदवी खाली पड़िबो एवं पदोन्नति त्वरान्वित हेबो। एही दुईटी विरुद्ध आशा गुजबर बन्या को खुराक जुगाइथिला जहाँ कर्मचारी मानकु उत्तर अपेक्षा अधिक प्रश्न छाड़ी देइथिला। सद्यतम स्पष्टीकरण एवं कर्मचारी क्षेत्र में स्थिरता फेराई आनिछि। अवसर बयस संबंध में वर्तमान नियम प्रचलित नियम अनुजाई केंद्र सरकार कर्मचारी सरकार अवसर बयस 58 वर्ष धार्य कर ढांचा बहु वर्ष धरी प्रचलित जहाँ कर्मचारी मानक सेमानकर क्यारियर आर्थिक लक्ष्य पूर्व योजना करने को अनुमति दिए। किछि विभाग किंबा सेवारे कार्यर प्रकृति उपर निर्भर करी अवसर बयस सामान्य भिन्न हो पारे किंतु साधारण नियम अपरिवर्तित रही। यही नियम को स्थिर रखी सरकार कर्मचारी मानक सेमानक भविष्य विषय स्पष्टता एवं निश्चितता प्रदान करती। नीति रे हठात परिवर्तन विषय चिंता न करी कर्मचारी माने सेमानकर चाकरी उपर ध्यान दे पारिबे। नूतन लिखित स्पष्टीकरण सहित सरकार स्पष्ट करिसेंती जे केंद्रीय सेवागुड़िकर स्थिरता सुनिश्चित करी विद्यमान गठन जारी रहिबो। संसद में सरकार लिखित उत्तर संसद सदस्य माने अवसर नीति रे
ସମ୍ଭାବ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ସମ୍ପର୍କରେ ପ୍ରଶ୍ନ ଉଠାଇବା ପରେ ଏହି ପ୍ରସଙ୍ଗଟି ଯଥେଷ୍ଟ ଧ୍ୟାନ ଆକର୍ଷଣ କରିଥିଲା। ତାଙ୍କ ଲିଖିତ ଉତ୍ତରରେ କେନ୍ଦ୍ରମନ୍ତ୍ରୀ ଡକ୍ଟର ଜିତେନ୍ଦ୍ର ସିଂ ଦୃଢ଼ ଭାବରେ କହିଥିଲେ ଯେ ଅବସର ବୟସ ସଂଶୋଧନ କରିବାର କୌଣସି ଯୋଜନା ନାହିଁ। ସେ ବ୍ୟାଖ୍ୟା କରିଥିଲେ ଯେ ବର୍ତ୍ତମାନ ଢାଞ୍ଚା କର୍ମଚାରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ପର୍ଯ୍ୟାପ୍ତ ନମନୀୟତା ପ୍ରଦାନ କରୁଛି, ଯାହାଫଳରେ ଆହୁରି ପରିବର୍ତ୍ତନ ଅନାବଶ୍ୟକ। ଏହି ସରକାର ବିବୃତିଟି ଗୁରୁତ୍ୱ ବହନ କରେ କାରଣ ଏହା ସିଧାସଳଖ ସରକାରଙ୍କ ଠାରୁ ଆସିଛି। କର୍ମଚାରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଅନିଶ୍ଚିତତା ଶେଷରେ ଶେଷ ହୋଇଛି। ସେମାନେ ସମାନ ନିୟମ ଅନୁଯାୟୀ କାମ ଜାରି ରଖିପାରିବେ। ଏହା ଜାଣି ଯେ ସେମାନଙ୍କର ଅବସର ବୟସ 58 ବର୍ଷ ସୁରକ୍ଷିତ ରହିଛି। ଚାକିରି ଆଶାୟୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଯେ ଶୀଘ୍ର ଅବସର ଯୋଗୁଁ କୌଣସି ହଠାତ୍ ଖାଲି ପଦବୀ ଖୋଲିବ ନାହିଁ। ସ୍ୱେଚ୍ଛାକୃତ ଅବସର ବ୍ୟବସ୍ଥା ପୂର୍ବରୁ ଉପଲବ୍ଧ। ଅନେକ କର୍ମଚାରୀ ଭାବିଥିଲେ ଯେ ସରକାର ଅଧିକ ନମନୀୟତା ପ୍ରଦାନ କରିବା ପାଇଁ ଏକ ନୂତନ ସ୍ୱେଚ୍ଛାକୃତ ଅବସର ଯୋଜନା ପ୍ରଣୟନ କରିପାରନ୍ତି। ଅନେକ ଜାଣିନଥିଲେ ଯେ ବର୍ତ୍ତମାନର ନିୟମ ଅନୁଯାୟୀ ଏପରି ବ୍ୟବସ୍ଥା ପୂର୍ବରୁ ରହିଛି। କେନ୍ଦ୍ରୀୟ ସିଭିଲ୍ ସର୍ଭିସ୍ ପେନ୍ସନ୍ ନିୟମ 2021 ଏବଂ ଅଖିଳ ଭାରତୀୟ ସେବା ମୃତ୍ୟୁ ଅବସର ଲାଭ ନିୟମ 1958 ଅନୁଯାୟୀ କର୍ମଚାରୀମାନଙ୍କ ପାଖରେ ପୂର୍ବରୁ ସ୍ୱେଚ୍ଛାକୃତ ଅବସର VRS ନେବାର ବିକଳ୍ପ ଅଛି। ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଯେ କର୍ମଚାରୀମାନେ 58 ବର୍ଷ ବୟସ ପୂର୍ବରୁ ଅବସର ନେବାକୁ ଚାହାନ୍ତି ତେବେ ସେମାନେ ତାହା କରିବାକୁ ବାଛିପାରିବେ। ଏହି ନିଷ୍ପତ୍ତି ବ୍ୟକ୍ତିଗତ, ଆର୍ଥିକ କିମ୍ବା ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟଗତ କାରଣ ଉପରେ ଆଧାରିତ ହୋଇପାରେ। ଏହି ବିଦ୍ୟମାନ ବ୍ୟବସ୍ଥା ଯୋଗୁଁ ସରକାରଙ୍କୁ ନୂତନ ଅବସର ଯୋଜନା ଆଣିବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। କର୍ମଚାରୀମାନେ ପୂର୍ବରୁ ଚାହିଁଥିଲେ ଶୀଘ୍ର ଅବସର ନେବାର ସ୍ୱାଧୀନତା ରଖିଛନ୍ତି। ଅବସର ବୟସ ବିଷୟରେ ଗୁଜବ କାହିଁକି ଆରମ୍ଭ ହେଲା? ଅବସର ବୟସ ସର୍ବଦା ଏକ ସମ୍ବେଦନଶୀଳ ପ୍ରସଙ୍ଗ କାରଣ ଏହା କର୍ମଚାରୀ ଏବଂ ଚାକିରି ଆଶାୟୀ ଉଭୟଙ୍କୁ ସିଧାସଳଖ ପ୍ରଭାବିତ କରେ। କର୍ମଚାରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଅବସର ବୟସ ବୃଦ୍ଧି କରିବା ଅର୍ଥ ଅଧିକ ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦରମା ଭତ୍ତା ଏବଂ ପେନ୍ସନ୍ ସୁବିଧା ଉପଭୋଗ କରିବା। ତଥାପି ଏକ ହ୍ରାସ ଆର୍ଥିକ ଚାପ ସୃଷ୍ଟି କରିପାରେ ଏବଂ ସେମାନଙ୍କୁ ସେମାନଙ୍କର ଅବସର ପରବର୍ତ୍ତୀ ଯୋଜନାଗୁଡ଼ିକର ପୁନଃବିଚାର କରିବାକୁ ବାଧ୍ୟ କରିପାରେ। ଚାକିରି ଖୋଜୁଥିବା ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ପରିସ୍ଥିତି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭିନ୍ନ ଦେଖାଯାଉଛି। ଅବସର ବୟସ ହ୍ରାସ ଦ୍ୱାରା ନୂତନ ଖାଲି ପଦବୀ ସୃଷ୍ଟି ହେବ, ଯାହା ସେମାନଙ୍କୁ ଶୀଘ୍ର ସରକାରୀ ଚାକିରି ପ୍ରବେଶ କରିବାକୁ ଅନୁମତି ଦେବ। ତଥାପି ବୃଦ୍ଧ ଫଳରେ ଚାକିରି ସୁଯୋଗ ବିଳମ୍ବ ହେବ। ଏହି ପ୍ରତିଯୋଗିତାମୂଳକ ଆଗ୍ରହ ଯୋଗୁଁ ଛୋଟ ଗୁଜବ ମଧ୍ୟ ଶୀଘ୍ର ବ୍ୟାପିଯାଏ ଏବଂ ଗତିଯାଏ, ଯାହା କର୍ମଚାରୀମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଅନାବଶ୍ୟକ ଆତଙ୍କ ସୃଷ୍ଟି କରେ। କର୍ମଚାରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ସ୍ପଷ୍ଟୀକରଣ ଅର୍ଥ କ'ଣ? ସରକାରଙ୍କ ଉତ୍ତର କେନ୍ଦ୍ର ସରକାରୀ କର୍ମଚାରୀଙ୍କ ପାଇଁ ଅତ୍ୟନ୍ତ ଆବଶ୍ୟକୀୟ ଆଶ୍ୱାସନା ପ୍ରଦାନ କରେ। ପ୍ରଥମତଃ ଏହା ସୁନିଶ୍ଚିତ କରେ ଯେ ଚାକିରି ସୁରକ୍ଷା ଅପରିବର୍ତ୍ତିତ ରହିବ। କର୍ମଚାରୀମାନେ ହଠାତ୍ ନୀତି ପରିବର୍ତ୍ତନ ବିଷୟରେ ଚିନ୍ତା ନ କରି 58 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କାମ ଜାରି ରଖିପାରିବେ। ଏହା ସେମାନଙ୍କୁ ଆତ୍ମବିଶ୍ୱାସର ସହିତ ସେମାନଙ୍କର କ୍ୟାରିୟର, ପେନ୍ସନ୍ ଓ ଅବସର ଯୋଜନା କରିବାକୁ ଅନୁମତି ଦିଏ। ଦ୍ୱିତୀୟତଃ, ଏହି ସ୍ପଷ୍ଟୀକରଣ କର୍ମଚାରୀଙ୍କ କ୍ଷେତ୍ରରେ ହଠାତ୍ ସୃଷ୍ଟି ହେଉଥିବା ବାଧାକୁ ରୋକିଥାଏ। ଯଦି ଅବସର ବୟସ ବୃଦ୍ଧି କିମ୍ବା ହ୍ରାସ କରି ଯାଇଥାନ୍ତା ତେବେ ଏହା ପଦୋନ୍ନତି ଏବଂ ଚାକିରି ସୁଯୋଗରେ ସମସ୍ୟା ସୃଷ୍ଟି କରିପାରନ୍ତା। ନିୟମକୁ ଅପରିବର୍ତ୍ତିତ ରଖି ସରକାର ସ୍ଥିରତା ସୁନିଶ୍ଚିତ କରନ୍ତି। କର୍ମଚାରୀମାନେ ଏବେ ଅପ୍ରତ୍ୟାଶିତ ପରିବର୍ତ୍ତନ ଚାପ ବିନା ସେମାନଙ୍କ କାମରେ ଧ୍ୟାନ ଦେଇପାରିବେ। ତାପରେ ଆପଣଙ୍କର ରହିଛି କର୍ମଚାରୀଙ୍କ ସନ୍ତୁଳନ ଉପରେ ବ୍ୟାପକ ପ୍ରଭାବ। ଅବସର ବୟସ 58 ବର୍ଷ ବଜାୟ ରଖି ସରକାର ଅଭିଜ୍ଞ କର୍ମଚାରୀ ଏବଂ ଯୁବ ଆଶାୟୀଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଏକ ସନ୍ତୁଳନ ସ୍ଥାପନ କରିଛନ୍ତି। ବରିଷ୍ଠ କର୍ମଚାରୀମାନେ ନିର୍ଦ୍ଧାରିତ ବୟସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେମାନଙ୍କର ଜ୍ଞାନ, ବିଶେଷଜ୍ଞତା ଯୋଗଦାନ ଜାରି ରଖିପାରିବେ। ଏହି ସମୟରେ ଯୁବ କର୍ମଚାରୀମାନେ ଏକ ପୂର୍ବାନୁଯୋଗ୍ୟ ବ୍ୟବସ୍ଥାରୁ ଉପକୃତ ହୁଅନ୍ତି, ଯେଉଁଠାରେ ଖାଲି ପଦବୀ ଏବଂ ପଦୋନ୍ନତି ସ୍ୱାଭାବିକ ଭାବରେ ଖୋଲିଥାଏ। ଏହି ନିଷ୍ପତ୍ତି ସରକାରଙ୍କୁ ଆର୍ଥିକ ଚାପରୁ ରକ୍ଷା କରିବାରେ ମଧ୍ୟ ସାହାଯ୍ୟ କରେ। ଅବସର ବୟସ ବୃଦ୍ଧି କରିବା ଦ୍ୱାରା ଦରମା ବୃଦ୍ଧି ପାଇବ, ଯେତେବେଳେ ଏହାକୁ ହ୍ରାସ କରିବା ଦ୍ୱାରା ପେନ୍ସନ୍ ବୋଝ ବୃଦ୍ଧି ପାଇପାରେ। ଏହି ନିୟମକୁ ସ୍ଥିର ରଖି ସରକାର ବିଭିନ୍ନ ବିଭାଗର ଆର୍ଥିକ କର୍ମଚାରୀଙ୍କ ସ୍ଥିରତା ସୁନିଶ୍ଚିତ କରନ୍ତି। ଭବିଷ୍ୟତ ପାଇଁ କୌଣସି ନିୟମ ଯୋଜନା କରାଯାଇ ନାହିଁ। ସଂସଦରେ ଲିଖିତ ବିବୃତ୍ତି
गोटे कथा को स्पष्ट कर अवसर बयस संपर्क कौन नूतन नियम कि संशोधन योजना करा कर्मचारी मान पाखरे दुईटी विकल्प अच्छी सरकारी अवसर बयस 58 पर्यंत काम जारी रखु कि जदि से चाहती तेरे शीघ्र स्वच्छकृत अवसर ग्रहण करूँ। यह स्पष्टीकरण नूतन योजना विषय चलती कल्पना जल्पना द्वारा बंद कर दिए। कर्मचारी माने एवं हठात नीति घोषणा विषय चिंता न करी सेमानंकर भविष्यत योजना करें। चाकरी आशायी मानक पई यार अर्थ यह मध्य जे सेमानंकु सेमानंकर आशा को सजाड़ा पड़ो और विद्यमान ढांचा मध्य सुजोग पाई प्रस्तुत होगाकू पड़ो। अष्टम वेतन कमिशनर परिप्रेक्षी अवसर बयस जदिओ अवसर बयस स्थिर रही केंद्रीय कर्मचारी माने एबे भी अष्टम वेतन कमिशन अनुजाई परिवर्तन पर अपेक्षा कर जहाँ 2026 आशा करा कमिशन दरमा पेंशन एवं भत्तार संशोधन आनीपे जहाँ सीधा सड़क कर्मचारी एवं अवसरप्राप्त मानक लाभ देव। यार अर्थ होउछि अवसर बयस परिवर्तन हेब नाही। कर्मचारी कल्याणर अन्यान्य दिग गुड़िक एवं भी समीक्षाधीन अच्छी। सेवा बयस सामान रही मध्य केंद्र कर्मचारी सरकारी कर्मचारी माने आर्थिक लाभ में उन्नति आशा करें। तो यही आपण संपूर्ण अपडेट जोटा कि मुझे देली अवसर बयस वृद्धि को नहीं सरकार तरफ आसी एक नोटिस जहाँकि एक आर्टिकल माध्यम प्रकाश पाई। तो मुझे सीधा सड़क संपूर्ण अपडेट दे पारी। वीडियोटी भल लगी लाइक करेंगे शेयर करने जमा भूलें। जो चैनल को प्रथम थर नुआ आसती निहाती भाव सब्सक्राइब कर पाखे आस घंटी को दबे ऑल नोटिफिकेशन ऑन करदे जहाँद्वारा सब प्रकार अपडेट आपने सर्वप्रथम पाइपर। एवं ता सहित बहुत सारा अपडेट आप टेलीग्राम जॉइन होगी से लाभ उठे पारे। जो मैंने टेलीग्राम जॉइन होना डिस्क्रिप्शन बॉक्स लिंक अच्छी जातु जॉइन हूँ और बहुत सारा इनफॉरमेशन आपण मैंने डेली कलेक्ट करें। रही धन्यवाद। जय जगन्नाथ।